संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ यार। अभी टाइम में अइसे कि भाई जय जोहार, जय छत्तीसगढ़ भी मतलब बोले में थोड़ा से ये लगथे, काबर कि छत्तीसगढ़िया आदमी मन है ना, अतना ये हो चुके हे। मतलब कभी कभी कइसे लगथे पता है भाई कि छत्तीसगढ़ बर ते वीडियो बनाथस ना, त अइसे लगथे कि अंधरा मन के शहर में चश्मा बेचत हा, अइसे टाइप के थोड़ा सा लगथे। काबर यार ते ओ आदमी बर वीडियो बनाथस जेन आदमी ल कोई मतलब के नहीं है। वो आदमी अपन आप में ही मगन है, छत्तीसगढ़ में का होवत हे, का नहीं होवत हे, ओला कोई लेना देना नहीं है भाई। देख, अगर ते भाई आज के डेट में कुछ बोलत नहीं है, त भाई ते यहाँ छत्तीसगढ़ के बर्बादी में तोरो हाथ है, इसे समझ लेते हैं भाई, मैं सही बोलत हूँ। अउ ये यार, ये हिंदुस्तानी भाऊ है, एला ABCD कुछ पता नहीं है, आगे वीडियो बनाए बर। एकर भाई कंटेंट गाली बकना, ये देखत रहिथे कि कब मोला गाली बके के मौका मिले, त कब मैं कोनो ल गाली बका। जय श्री राम। छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़ के लोगों की एक वहां पे देवी है, जिसकी बहुत मान्यता है ये देवी को। कुछ दिन पहले किसी ने उस देवी का अपमान किया, उसको तोड़ा किसी ने। ऐसे भड़वे बहुत है, तो ऐसे भड़वों की गांड मारना बहुत जरूरी है, जिसके लिए वहां के लोगों ने, वहां के समाज ने, हिंदू धर्म ने वहां पे आंदोलन किया, सब कुछ किया। अमित बघेल करके एक है, वहां का कोई पार्टी का नेता है। अगर तू गांडू सिंधी समाज के बारे में क्या बोला रे कि ये पाकिस्तान से आए, पाकिस्तान भगाओ इन लोग को, सिंधी पाकिस्तानी। हाँ, तेरे बाप का देश है क्या जो उनको भगाएगा इधर से? और भोसड़ी के, उनका झूलेलाल भगवान के बारे में गलत। ये ह कहाथे छत्तीसगढ़ मेहतारी। पहली बात तो मेहतारी नो हे गा, छत्तीसगढ़ महतारी है। तोला पहली वीडियो बनाए के पहली दू चार शब्द सीख लेना चाहिए, ओकर बाद तोला वीडियो बनाना चाहिए। नहीं तो ज़्यादा से ज़्यादा 2-4 महीने ते छत्तीसगढ़ में आके रही, तब ते वीडियो बनाबे गा। कोनो तोला सिंधी समाज के, कोनो दूसर समाज के मन तोला बोलिस होही कि अरे हमन ला अइसे से बोलत हे भाई, ओतने वीडियो बस देखाइस होही तोला, ओतने वीडियो में तोला अइसे लगिस हे कि अरे ये तो उल्टा सीधा बोलत हे एकर देवी देवता ला। ते हा आँख तान ते गाली बक दे जाए। ते हा कहाथस कि पहली छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ल तोड़िस हे, तेनो ल ते हा शुरू में सिंपत्ति ले बर ते हा बकत हस, ओकर बाद ते अमित बघेल ला बकत हस। ते हा सिंधियो समाज के मन ला पूछबे न गा, जब छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति टूटिस त तुमन गे रहेव कि नहीं गे रहेव आंदोलन म? तुमन ह वो धरना प्रदर्शन करे रहेव, त इसने करे रहेव, धन नहीं करे रहेव। अभी तुमन ह अमित बघेल बोल दिस त ओकर पोस्टर ला जगह जगह जलात हव, त पहली तुमन काबर उसने काम नहीं करे कि पूछबे वो उला है। माँ बहन के गाली देथस उल्टा सीधा, अउ ते ह अपन नाम म हिंदुस्तानी रखे हस। ते खुदे सोच ना गा, बोलत बने हस गा, कम से कम अपन नाम ल हटा ले गा है, गाली गलौज जब तोल देना छे त। अब ते तोला लगत होही छत्तीसगढ़ ह त अइसे भी भोला भाला प्रदेश है, लेकिन गाली बके म हमू मन पीछे नहीं हन गा, हमू मन चाहथन ते कई गाली बक सकथन, लेकिन बिना मतलब के हमन ला ना गाली बकई ना हमू मन ला बने नहीं लगे। पहली ते ह कहीं बात ला जान ले गा है, तब ते वो चीज म बोलबे। ते कहाथस बहुत से आंदोलन करे हे बस, सब समाज के आदमी मन हा मूर्ति टूटिस, कोई आंदोलन नहीं करे भैया। जोहार पार्टी ना आज अकेला आवाज उठाए है, तेकर सेती आज जोहार पार्टी के खिलाफ है। आज छत्तीसगढ़ में 10% आदमी छत्तीसगढ़िया ना, जेन छत्तीसगढ़िया के साथ दत हइसे, बाकी आदमी ल कोई लेना देना नहीं है। मूर्ति टूटिस हे, अरे मूर्ति भर तो टूटे हे, ओकर से का है अइसे गए? तहूँ ल बता देता हूँ गा, जैसे कि हमर भारत देश बर हमर भारत माता है, हैं? हमन वो कोई देवी देवता नो हरे, वो भारत माता का हरे समझत हस न, ना ओकर पास कोई शक्ति है, ना कुछ नहीं है, ऐसे कुछ नहीं। भारत एक देश हरे, जेन ला हमन ह अपन माँ के स्वरूप देखथन, भारत माता ला। उसने हमर छत्तीसगढ़िया मन बर हरे, छत्तीसगढ़ एक प्रदेश हरे, एक राज्य हरे, जेन ला हमन अपन दाई के समान देखथन, अपन महतारी के समान देखथन, तेकर सेती ओला छत्तीसगढ़ महतारी कहिथन गा, ऐसे हरे। बात ला पहली समझ ले कुछ चीज ला, तब ते ह बीच म बोलबे गा। अब आज छत्तीसगढ़िया आदमी मन चुप हे, याद रखो भाई है, सब तुम बर्बादी तुहरो मन के हाथ हे, ये बात ला तुमन जान ला। आज तुमन अमित बघेल ला बकत हव भाई, बहुत से ऐसे आदमी ने जेन अमित बघेल ला बकत हव, जातिवाद करत हे, हा लड़वावत, ऐसे टाइप के बहुत झन के माइंड में हवय भाई। वो आदमी का गलती, तुमन मोला अतना बता दे यार, हैं? आज कोनो कंपनी मन म मरत हे, पहली कैसे होत रहिस, 2 लाख मिले, 1 लाख मिले, कोनो कंपनी म आदमी मर जातिस त कतनो झन ल पैसा वो नहीं मिलत रहिस, ओकर लाश उही मेर ले उही मेर दब जाए। कम से कम आज पैसा तो मिलथे ओकर फैमिली बर थोड़ा बहुत। तो काकर क्रांति सेना जा जा के आंदोलन करे, 10 ठन कंपनी मन म तुरंत काकरो साथ अन्याय होथे, तुरंत कंपनी में धरना प्रदर्शन कर देथे। ये चीज ला तुमन देखे हवय, बीच बीच में कतना नरवा नंदिया मन ले पानी ले गए बड़े बड़े कंपनी वाला मन, बड़े बड़े मोटा मोटा पाइप लगा लगा के। आज थोड़ा बहुत तो कम से कम डर्राथे गा है भाई। का गलत करे वो आदमी, कम से कम आवाज उठाए ल तो सिखाए है। छत्तीसगढ़िया जगत नइ रिहिस, जगावत गए। ओला का टेंशन भाई, ओकरो मेर तो संपत्ति होही फटत ले, बैठ के खा सकथे आराम से गए। बोलत हे कम से कम तोरे हित बर तो बोलत हे, का गलत बोलत तेन ला मोला बता दे। आज वो आदमी ला बहुत से आदमी मन बकत हे, लड़वावत हे, ये करत हे, वो करत हे, जंगल जमीन सब, तेकर बर कोन पार्टी के आदमी मन ह आवाज उठाथे? मैं वो हिंदुस्तानी बाबू ल पूछत हूँ गा, अतना कन ते सरकार ला कहूँ बकतेस ना, त आज कुछ आप छत्तीसगढ़ के इहाँ बर शोषण होवत हे। हमर जब जंगल जमीन सब कटत रहिस, त ते काबर वीडियो नहीं बनाएच? अतेक बड़ ते समाज सेवी हरच, वो सिंधी बनिया मन बर ते वीडियो बनाए बच। चल ठीक करे, चल बनाएच गा। हमरो छत्तीसगढ़िया साथ तो अन्याय होइस, त ते कहाँ रहेच? हमर जंगल कटिस, कहाँ रहेच? हमर नदिया नरवा मन ले पानी लेगत दिस, ते कहाँ रहेच? अतेक ते यहाँ यार, त बिजली बिल ह फटत ले आवत हे, त ते बना ना बिजली बिल बर वीडियो गा। सरकार ला बक, उसने माँ बहिनी गाली दे हे, तब जानहू ते ह कि सब झन बर एके टाइप के एक सोचत हे। अब बहुत झन आदमी मन मोला बोलथे कि ते ह मतलब क्रांति सेना ल सपोर्ट करत हस, वो गलत करत हे। भाई, पहली बात तो देख, मैं वो हर आदमी के सपोर्ट करूँ जेन छत्तीसगढ़िया मन बर बात करही, छत्तीसगढ़िया मन के हित बर बात करही है। भाई, जातिवाद होए, कुछ होए, कम से कम छत्तीसगढ़िया बर तो आवाज़ तो उठाते यार। अगर अइसने कहूँ रहिबो ना, माँ कसम छत्तीसगढ़िया मन हमन दब के मर जाबो। अउ एमा जातिवाद कौन से बात है? बाहर ले आए तेन आदमी मन के, हमर मन के जगह के नाम मन ला चेंज करके अपन देवी देवता के नाम रखत हे। हमर मन के जो पुराना जगह के नाम, भाई, वो खाए कमाए ओकर से कोई लेना देना नहीं है भाई। धीरे धीरे करके तोर ऊपर कब्जा होवत हे, वो चीज़ हावी होवत हे। तेन चीज़ ला समझो यार, है कैसे तोर मन के दिमाग में कुछ पड़थे कि नहीं पड़थे, तेन मोला समझ नहीं आए। अब बहुत से ऐसे हमर छत्तीसगढ़ में क्रिएटर यार, वीडियो बनाथे, सब बनाथे, तेन मन एक वीडियो नहीं बना सकत। बहुत बुरा लगथे भाई, देखबे त मतलब कि कैसे टाइप के आदमी यार है, थोकन वीडियो बना दी का हो जी, ऐसे टाइप के लगथे। लेकिन कोई मतलब नहीं भाई, कम से कम वो दू चार झन भौजी मन हे तेन मन बीच बीच में उटपटांग वीडियो बना दिस, तेकर मन बर रिस्पेक्ट बढ़ गए भाई। वो मन कम से कम थोकन बहुत वीडियो बनाथे, कैसनो बना, वो मन बकत गए जेन से रे, मुंबई के हिंदुस्तानी भाऊ, नाम तो हिंदुस्तानी भाऊ हे, लेकिन औरत के ते इज्जत करत हवच। कैसे ते अमित काका के दाई महतारी सब ला ते गंदा गंदा, गंदा गंदा गाली देवत हे, जैसे पात तैसे ते गाली देवत हे, भड़ुआ नहीं तन, ओमा का करे रोग हा? त गाली देवत हे, जेतका छत्तीसगढ़ के औरत मन ला गाली देबे, त हम सब औरत ला पड़थे रे बेर्रा, अउ गाली देवत हे। तोर दाई बहिनी नहीं है घर में, तोर चुतवाड़ा ला अइसे लाल करहूँ, छत्तीसगढ़ घूमे आबे ना त बैठे के लायक नहीं होबे रे भड़वे नीतन। अमित काका जो भी आक्रोश में बोले होही सिंधी समाज मन बर, लेकिन ओखर लिए कानून है, ते कानून ला हाथ में लेके औरत मन ला गाली देथस। भड़वे रोग है नहीं तन, ऐसा मिर्चा भरहूँ ना, त ते भाऊ बनबे अपन मुंबई के, यहाँ के भाऊ नो हस, एला जरूर पहुँचाहा ओ लौड़े तक। भाऊ कोन हे? आज मैं हिच के भाषा में, इसके मुंबई के भाषा में समझाएगी कि भाऊ तू काई कोन हे, छत्तीसगढ़ के ना झमेले में पड़ रहा है, तू अपना महाराष्ट्र और मुंबई संभाल ना, तेरे को क्या मालूम, जब अपना छत्तीसगढ़ का महतारी का सर कटता है तो उनके बच्चों को कैसा लगता है, तेरे माँ का तो सर नहीं कटा। जो अमित बघेल ने बोल दिया होगा गुस्से में जो कुछ भी, तो एक अकेले को बोलना चाहिए, पूरे छत्तीसगढ़ समाज को काय को बोलता? भाऊ कसा काई गांडी, और तू पूरे अमित बघेल के माँ बहन को धर दिया, क्या हम नहीं धर सकते? हमारा डौका लइका नहीं धर सकता? हम तो झरझर पानी में भड़वा रोगहा करके नहा देते हैं। और इसका मतलब ना गाली होता है भाऊ, गाली होता है, ये तू समझ ले। और ना मैं तुमको ना हिंदी में ना समझे इसीलिए बोल रही हूँ, क्योंकि एक ने मेरे को कमेंट में बोला है कि उसको इस चीज के भाषा में समझाओ। बड़े आज छत्तीसगढ़ में के मामले में पड़ने वाला भाऊ। सामने वाला गाली देथे तेकर बर, वो मन गाली देथे, वीडियो बनाथे, का गलत करत हे बता दा। तो यही सब भाई थोड़ा बहुत सोचे लगही यार, है छत्तीसगढ़िया रह, सोचो यार छत्तीसगढ़ के बारे। अरे दिखत तो होही भाई है, दिखत होही आँखी में का चलत का नहीं चलत तेन यार है। बाकी भाई अपन अपन सोचे समझे के शक्ति है, बाकी देख लो यार अपन अपन हिसाब से भाई।